न्यूज़ 18 दे खास शो डोगरी रिपोर्ट च तुं'दा सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद। ते रामनवमी दा फेस्टिवल आवा दा ऐ ते उसदे पैह्ले बीजेपी तरफा जम्मू च इक स्वच्छता अभियान चलाया गेदा ऐ। एह् स्वच्छता अभियान मंदरां च गै चलाया गेदा ऐ और तमाम जो बीजेपी दे नेता तुस दिक्खी सकदे ओ। ते एह् स्वच्छता अभियान दा मकसद इ'यै ऐ कि जि'यां कि काफी रश जो है मंदरां च पौंदा ऐ, जि'यां रामनवमी आग ते उसदे पैह्ले के मंदरां च इक स्वच्छता अभियान चलाया जाए। ते साढ़े कन्नै टीम ऐ इं'दी पूरी। केह् कुछ मकसद हा तुं'दा अज्ज स्वच्छता अभियान चलाने दा और इसी टेम्पल की तुस की चुनेआ? असें तां चुनेआ कि असें जेह्का स्वच्छ भारत दा अभियान जेह्का चलाए दा ऐ, मंदरें कोला शुरू कीता, बाबे आह्ली माता, महामाया माता। अज्ज साढ़ा जेह्का मेन मकसद हा शिव मंदर इत्थै आइयै ते इक अभियान चलाइए। और एह्दा मेन मकसद ऐ कि मंदरें च साफ सफाई र'वै और जिन्ने बी हैन गंदगी दूर होऐ। और साढ़ा मेन मकसद एह् ऐ कि एह् जेह्की सफाई ऐ नज़रअंदाज निं होई सकदी और जिन्ने बी लोक न एह् सारा पूरा कोआपरेट करन साढ़े कन्नै। और मोदी साहब दी इ'यै इक ड्रीम ऐ कि साफ सफाई देश च र'वै। और मोदी साहब ने साढ़े रूरल एरिया दे बिच बिलो पावर्टी लाइन लेई 20 करोड़ कोला बी ज़्यादा शौचालय बनाए, जेह्दे कन्नै काफी साफ होई ऐ। साढ़ा इक्कै मेन मकसद ऐ कि सारें दा संजोग र'वै और देश साफ सुथरा और खुशहाल र'वै, इ'यै साढ़ा सपना ऐ। शर्मा साहब सुन साढ़े कन्नै मौजूद ने। एह् इसी स्वच्छता अभियान गी इक मुहिम बनाने आस्तै तुसें लगदा केह् कदम होर चुक्कने चाहिदे? अस इसी इक जन अभियान बनाने आस्तै सारे कट्ठे होइयै अपने भाजपा दे जेह्ड़े स्वच्छ भारत अभियान दी पूरी टीम ऐ, एह् पिछले केई दिनें तो तुसें दिक्खेआ होना सारे मंदरें च अस एह् अभियान चलाए करने आं। ते एह्दा मकसद बेसिकली इ'यै ऐ कि लोकें गी जागरूक करना, लोकें गी एह् दस्सना कि भाई जिन्ना थुआढ़ा प्रांत प्रदेश स्वच्छ होग, उन्ना तुसें अग्गें बधगे। और इस मंदर च साफ सफाई करने दे बाद इत्थुआं भगवान भोले दे चरणें च अस इक मैसेज देना चाह्न्ने आं कि जे पूरे जम्मू वासियें गी कि इस बार जेह्ड़ी हून शाख विसर्जन होनी ऐ, ओह्दे च तुसें एह् करना ऐ कि ओह् अपना तवी च शाख विसर्जन नेईं करनी ऐ इस बार, क्योंकि तवी च इक आर्टिफिशियल लेक बने करदी ऐ। तो एह् जेह्ड़ा, एह् सारी चीज़ां न, एह् थल्ले बेही जंदियां न और एह् पानी अस फिर पीने आस्तै इस्तेमाल करने आं। शीतली दा पानी, इ'यै पानी लेइयै करने आं। पैह्लें केह् हा कि इक फ्लोइंग पानी हा, जिसलै लेक बनी जाग ते उप्पर आह्ला पानी फ्लो करग, नीचे आह्ला पानी नीचे बेही जाना। ते ओह्दे कारण एह् गंदगी जेह्ड़ी, जो बी चीज़ां न, थल्ले डिपाजिट होई जंदियां न। ते अस लोकें गी, माता भैनें, जम्मू आह्ले वासियें गी अस एह् अपील करने आं कि इस बार शाखा नैह्रें च अपना प्रवाह करन, तवी आह्ले पासै रुख नेईं करन। ते नैह्रें च बी जेह्ड़ा जाना, उत्थै पालीथीन लेइयै नेईं जान, अपने बर्तन दे बिच शाखा लेइयै जान। और उस शाखा प्रवाह करने तो बाद अस, जि'यां साढ़ा इक ओह् ऐ, रिवाज ऐ कि उत्थों पानी लेआंदे न, उस बर्तन च पानी बी लेई सकने आं अस बापस। ते इ'यै साढ़ी अपील ऐ कि इस बार अपना सराउंडिंग स्वच्छ रक्खो। सारें गी एह् अपील ऐ कि सारा अपना साफ सफाई रक्खन ते ओह्दे कारण देश साढ़ा अग्गें बधग। एह्दे कन्नै के किन्ना अहम बनी जंदा ऐ कि नमीं जनरेशन, जि'यां कि अस अपने कन्नै मिलाई सकदे आं। हून अस दिक्खेआ कि तुस लोक आए इद्धर, एह् स्वच्छता अभियान चलाए दा तुस, लेकिन तुं'दे कन्नै जो नमीं पीढ़ी ऐ, ओह् बड़ी घट्ट दिक्खा दी। दिक्खो, अस नमीं पीढ़ी गी बी अपने कन्नै लेइयै चला ने आं, लेकिन ओह्दे आस्तै अस केह् करा ने कि स्कूलें च बी अग्गें आने आह्ले दिनें च साढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम स्कूलें च बी होनगे, विद्यार्थियें गी कन्नै लेइयै चलना, उ'नेंगी एजुकेट करना, क्योंकि बच्चे ही अगर एजुकेट होनगे ते अग्गें सारा समाज साढ़ा एजुकेट होग। आने वाला जेह्ड़ा भविष्य ऐ, बच्चे ही होंदे न। इस वास्तै बच्चें आस्तै अस स्कूल, कालेज, यूनिवर्सिटी च अस एह् मुहिम लेई आगे और अस कोशिश करने आं कि जल्दी तो जल्दी अगला स्टैप जेह्ड़ा साढ़ा इ'यै होग कि कालेजें च जाना, स्कूलें च जाना, बच्चें कोल जाना। ते स्कूलें च केह् एह्दी शुरुआत करना किन्ना इंपॉर्टेंट ऐ कि जि'यां कि नमीं पीढ़ी गी बी कन्नै अस लेई चलना ऐ, क्योंकि नमीं पीढ़ी ने के अग्गें इक मैसेज देना ऐ कि स्वच्छता कन्नै के अस अपने आप गी स्हेई रक्खी सकदे आं। असें जिन्नी बी नौजवान पीढ़ी ऐ, इ'नें कन्नै लेइयै चलना ऐ असें। स्कूल, यूनिवर्सिटी न, कालेजेस न, साढ़ा इ'यै मेन मकसद ऐ कि इ'नें कन्नै रक्खियै, साफ सफाई पूरा ठीक रक्खियै और हॉस्पिटलें बिच बी साफ सफाई जेह्की ऐ ठीक रौह्नी चाहिदी। इ'यै साढ़ा मैसेज सारी पीढ़ी गी। ते अज्ज बीजेपी दी स्वच्छता टीम तरफा जो है अज्ज इद्धर टेम्पल विच इक स्वच्छता अभियान चलाया गेआ, लेकिन इंदा मकसद एह् ऐ कि इसी स्वच्छता अभियान गी अस स्कूल लेवल तक लेई जाना ऐ ताकि नमीं पीढ़ी गी बी एह् मैसेज दित्ता जा सके, नमीं पीढ़ी गी अपने कन्नै शामिल करियै इक स्वच्छता इक मुहिम चलाई जाए ताकि साढ़ा जम्मू शैह्र ऐ ओह् ज्यादा स्वच्छ बनी सके, सुंदर बनी सके। फिलहाल इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना के। कैमरामैन आशू कन्नै मी देओ इजाजत। नमस्कार। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साइकिलिंग रेसिंग जेह्ड़ी अज्ज ओह् कठुआ इंतजामिया तरफा कराई गेई। तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ, साइकिलिंग एसोसिएशन कठुआ दे जेह्ड़े बाईसाइकिल फॉर चेंज दे सदस्य पुज्जे दे न और अज्ज साइकिल रैली जेह्ड़ी कठुआ दे बिच कड्ढी गेई ऐ। गल्ल करने आं कि किस तरह दा इनिशिएटिव ऐ और युवा कि'यां एह्दे बिच भाग लै करदे न और कि'यां अग्गें आए न। मेरा नांऽ सुनील शर्मा ऐ और अस सारे जिन्ने बी साइकिलिस्ट न, बाईसाइकिल फॉर चेंज क्लब दे सारे सदस्य न। सनाई ओड़चै, लगभग 2 साल पैह्लें इस क्लब दी असें शुरुआत कीती ही। लगातार साढ़ा जेह्ड़ा मकसद हा इस क्लब दा कि समाज दे अंदर इक साइकिल कल्चर गी प्रमोट करना, ताकि समाज दे अंदर जेह्ड़ी अज्ज तुस दिक्खा करदे ट्रैफिक दी समस्या, पॉल्यूशन दी समस्या ऐ, ओह् खत्म होई जाई सकै। और रेही गल्ल अज्ज दे इस कार्यक्रम दी, अज्ज दा जेह्ड़ा कार्यक्रम दा जेह्ड़ा उद्देश्य ऐ कि जेह्ड़े साढ़े नौजवान, जेह्ड़ी युवा शक्ति ऐ, ओह् ड्रग्स दी तरफ ज़्यादा इन्वाल्व नेईं होन, उ'नेंगी दुष्प्रभाव दे बारे च अवगत कराने आस्तै, जागरूक करने दे उद्देश्य आस्तै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दे सैह्योग कन्नै अज्ज सारे साइकिलिस्ट ने रैली कीती, ताकि जेह्ड़ी साढ़े नौजवान पीढ़ी ऐ, एह् ड्रग्स कोला दूर होन तां होर देश दी एकता, अखंडता, भाईचारे आस्तै कम्म करन। तुसें सनाया कि बाईसाइकिल फॉर चेंज रक्खे दा ऐ, ओह्दा समाज च कि'यां बदलाव लेआ करदे ओ और वातावरण अगर गल्ल करिए ते कि'यां एह्दे कन्नै बदलाव आंदा ऐ कि साइकिल चलाया जाए तां? दिक्खेओ, जि'यां तुस नांऽ सुनेआ ना, बाईसाइकिल फॉर चेंज, मतलब साइकिल बदलाव आस्तै गै। एह्दा मतलब गै इ'यै कि साइकिल जेह्ड़ी चलाने आं, ओह् बदलाव आस्तै, चाहे ओह् शारीरिक रूप बदलाव करने दी गल्ल होऐ, चाहे ट्रैफिक समस्या गी कंट्रोल करने दी गल्ल होऐ, चाहे पॉल्यूशन कंट्रोल करने दी गल्ल होऐ। एह्दे कन्नै कन्नै अस जेह्ड़ा ऐ दूआ इक सोशल इंक्लूजन बी कीते दा, समाजिक बुराइयें दे खिलाफ बी जेह्ड़ा अस साइकिल चलाइयै लोकें गी जागरूक करने आं, चाहे ओह् कोई ड्रग्स अवेयरनेस दी गल्ल होई, जि'यां असें अज्ज बी पार्टिसिपेट कीता, चाहे ओह् कोई कल्चर प्रमोशन दी गल्ल होई, चाहे नेशनल इंटीग्रेशन दी गल्ल होई। अस तुहानू सनाई कि साढ़े साइकिलिंग क्लब दे जेह्ड़े सदस्य ऐ, ओह् कठुआ कोला लेइयै अमृतसर तक राश्ट्री एकता साइकिल यात्रा बी कीती दी, कठुआ कोला लेइयै डलहौजी बी कीती दी, कठुआ कोला लेइयै वैष्णो माता तक बी साढ़ी साइकिलिंग लोक करन गेदे न साढ़े सदस्य। मोरओवर, में तुहानू इक होर गल्ल सनाना चाह् कि साढ़े साइकिलिंग क्लब दे सदस्य जेह्ड़े डिस्ट्रिक्ट लैवल और स्टेट लैवल और नेशनल लैवल तक बी पुज्जे दे। साढ़ा मकसद ऐ कि युवा शक्ति जेह्ड़ी ऐ साइकिल गी अडाप्ट करन, ताकि अपनी सेह्त गी ठीक करन। और जेह्ड़ा ऐ कि लोकें च इक मैसेज जाना चाहिदा कि जेह्ड़ा साइकिल इक ऐसा ट्रांसपोर्ट ऐ जेह्दे च अस पॉल्यूशन गी कंट्रोल करी सकने आं। कुतै ना कुतै साइकिल चलाइयै लोकें दी जिंदगी तुसें बदलाव लेआंदा, लेकिन दिक्खने आंदा कि लोक डरदे न, हादसे दा खतरा रौंह्दा, ट्रैक निं ऐ स्हेई जेह्ड़ा होना चाहिदा। जि'यां थाईलैंड जां सिंगापुर दी गल्ल करिए, बड़ी कंट्रियें च ऐ, साढ़े शैह्र कठुआ च निं ऐ। इं'दे केह् सरकारी थुआढ़ी मंग रौह्ग? दिक्खो, असें पिछले लगभग 2 साल पैह्लें बी असें साइकिलिंग कल्चर गी लेइयै, साइकिलिंग लेन गी लेइयै, साइकिलिंग इंफ्रास्ट्रक्चर गी लेइयै असें डिमांड कीती ही। असें ज्ञापन बी भेजे थ्रू जेह्ड़े साढ़े डिप्टी कमिशनर कठुआ ऐ श्री राहुल यादव दे माध्यम कन्नै भेजेआ हा और डिमांड कीती कि कठुए दे अंदर केह् हर डिस्ट्रिक्ट दे अंदर साइकिलिंग लेन होनी चाहिदी, ताकि जेह्ड़े साइकिलिस्ट न ओह् साइकिल चलांदे अपने आप गी सुरक्षित मसूस करन। कठुए दी गल्ल सनाचै, पिछले अगर तुस अखबार दे पन्ने टटोलगे ना ते तुहानू लग्गना कि इत्थै साइकिलिंग कन्नै बड़े सारे इंसिडेंट होए न। कठुआ गै निं होए, गै होंदे न और बड़े सारे केस जेह्ड़े रिपोर्ट बी निं होंदे न। ते में एलजी एडमिनिस्ट्रेशन कन्नै, कठुआ दी एडमिनिस्ट्रेशन कन्नै रिक्वेस्ट करना कि सरकार जेह्ड़ी साढ़ी इस गल्ल गी, मंग गी जल्दी कोला जल्दी पूरा करै, ताकि जेह्ड़े साइकिलिस्ट न, साइकिल चलांदे मौके अपने आप गी सुरक्षित मसूस करन। मोरओवर, साढ़ी जेह्ड़ी इक डिमांड ही, मिगी लगदा ऐ जेह्ड़ी सिटी जम्मू स्मार्ट सिटी प्रोजेक्ट शुरू ऐ, ओह्दे च साइकिलिंग लेन दा प्रावधान उ'नें रक्खे दा ऐ। ते मिगी लगदा कि ओह् कुतै जेह्ड़ी साढ़ा प्रयास आ, कुतै ना कुतै सार्थक लभदा, एह् असेंगी लब्भा करदा। बिल्कुल, सुनील शर्मा होर हे बी साइकिलिस्ट न, इ'नें आखेआ कि कुतै ना कुतै जि'यां लोक बाह्र आवा करदे न, साइकिल जेह्ड़ा कल्चर कठुए च बी अपना करदे न, लेकिन ट्रैक जेह्ड़ा ऐ ओह् हैन्नी ऐ, ओह्दे आस्तै इ'नें मंग रक्खी एलजी अग्गें। होर अज्ज जेह्ड़ा programme district administration, social welfare department ते एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आह्लेआ बाईसाइकिल फॉर क्लब चेंज कठुआ दे नाल मिलियै जेह्ड़ी असीं रैली कड्ढी ऐ, इस रैली दा मेन मकसद ही लोकां गी अवेयर करना कि जेह्ड़ी ड्रग ऐ, जेह्ड़ी ड्रग मैनेस साढ़ी सोसाइटी च फैली दी ऐ, उसी असीं अडॉप्ट निं करिए। उसी अडॉप्ट ना करके असीं अपनी लाइफ गी इक चेंज लेआइए और अपनी लाइफ च फिजिकल एक्टिविटीज़ करिए, जेह्दे च असीं साइकिल दा जेह्ड़ा असीं स्हारा लेआ। असीं पिछले 2-3 साल तो इस ड्राइव कन्नै जुड़े दे आं और हर जिन्ने बी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दे प्रोग्राम होंदे न, जेह्ड़े ड्रग्स रिलेटेड होंदे न जां एनवायरमेंटल रिलेटेड होंदे न, ओह्दे च असीं भाग लैन्ने आं। जेह्ड़ा साइकिल जेह्ड़ा कल्चर ऐ, ओह् बेसिकली गायब जेहा होई गेदा इक साढ़ी सोसाइटी तो। उसी प्रमोट करने आस्तै, बच्चेआं गी ओह्दे कन्नै लगाने आस्तै असीं सारे इक साइकिल जेह्ड़ा बाईसाइकिल क्लब बनाया कठुआ च। ओह्दे नाल असीं काफ़ी बच्चे जोड़े बी हैन और अग्गें बी असीं अवेयरनेस प्रोग्राम चला दे आं। और जेह्ड़ी ड्रग मैनेस साढ़ी सोसाइटी च फैली दी ऐ, ओह् जेह्ड़ा असीं आलरेडी जानदे आं, साढ़ी नाल आह्ली स्टेट जेह्ड़ी पंजाब ऐ, ओह् आलरेडी एह्दी बर्बाद होई चुकी दी ऐ। असीं नेईं चांह्दे कि साढ़ी स्टेट च बी इ'यो हाल हो जाए जो पंजाब च होए दा ऐ। और असीं बीइंग एन बार्डर डिस्ट्रिक्ट, ते साढ़ा जिन्नी बी सोसाइटी ऐ, ओह्दा इक फर्ज बनदा ऐ कि असी इस चीज़ गी देखिए, अपने अग्गें पिच्छें जिन्ने बी साढ़े लोक जा रहे न, उं'दा ध्यान रखिए और देखिए कोई इस मैनस गी फैला दा ते नहीं ऐ। जे ते पुलिस आह्लें इक नंबर जारी कीते दा ऐ, एसएसपी साहब ने पर्सनल नंबर अपना दित्ते दा ऐ और उस नंबर ते उ'नेंगी कांटैक्ट करियै इंफॉर्मेशन दित्ती जाए। एह् हर इक नागरिक दा, हर कठुआ वासी दा इक अपना दायित्व ऐ कि ओह् दस्से। और अगर असी ही सपोर्ट नहीं करांगे ते पुलिस हर जगह नहीं पुज्जी सकदी। ते असी रिक्वेस्ट करने आं, असी बाईसाइकल फॉर क्लब चेंज दी तरफों बी और एज ए कठुआ रेजिडेंट दी तरफों बी असी रिक्वेस्ट करने आं, जेह्ड़े बी सिटीजन ऐ, जे ओह् देखदे न उं'दे आसे पासे कोई म्हल्ले बिच, कोई बाजार बिच कोई इस तरह दी एक्टिविटी हो रही ऐ, तो प्लीज ओह् पुलिस गी इन्फॉर्म करन और इस ड्रग मैनस गी अपने डिस्ट्रिक्ट तो, कठुआ तो खत्म करने दी कोशिश करन। बिल्कुल, बड़ा अच्छा सनेहा इ'नें दित्ता ऐ कि इ'नें आखेआ कि गौरमेंट जेह्ड़ी ऐ, प्रशासन जेह्ड़ा कुतै ना कुतै नशे गी दूर करने दा कम्म करा करदा ऐ, च जेह्ड़ी ऐ ओह् फैलाया करदा ऐ जागरूकता, लेकिन समाज गी बी कुतै ना कुतै अग्गें आने पौना। एह् जेह्ड़ी इक बड़ी बड्डी दुष्प्रभाव जेह्ड़े न नशे दे दिक्खने गी लब्भा करदे। जिला कठुआ दी गल्ल करिए ते नशा जेह्ड़ा इत्थै बी बड़ा ज़्यादा, हालांकि पुलिस प्रशासन ते कम्म करा करदा, लेकिन इ'नें इक बारी फिर सनेहा दित्ता ऐ कि कुतै ना कुतै समाज गी अग्गें आने पौना और नमीं युवा पीढ़ी ऐ जेह्ड़ी इ'यां अज्ज बाह्र निकले दे न, कुतै ना कुतै समाज गी बी एह्दे प्रति अग्गें आने पौना ऐ, सचेत रौह्ना पौना ऐ, तां कि अस नशे कोला अपने समाज गी बचाई सकदे आं। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। नमस्कार, डोगरी ग्राउंड इक बार परतियै तुस सभनें दा स्वागत ऐ। अज्ज दी ग्राउंड रिपोर्ट च गल्ल करगे जित्थै लगातार नवरात्रें दा पावन त्योहार जेह्ड़ा ओह् चला करदा ऐ। अज्ज इस समें अस मौजूद आं सूर्यपुत्री तवी पर और जम्मू दी लाइफलाइन कहलाए जाने आह्ले सूर्यपुत्री तवी दे उप्पर जेह्ड़ा पुल बने दा विक्रम चौक, उत्थै अस मौजूद आं जित्थै कि इक एनएसएस वॉलंटियर्स और जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन द्वारा इक अवेयरनेस ड्राइव जेह्ड़ी ऐ ओह् चलाई जा करदी ऐ। ओह् तस्वीरां तुहानू दस्सने दी कोशिश करगे जित्थै जम्मू यूनिवर्सिटी दे जेह्ड़े छात्र न ओह् कट्ठे होई के इत्थै इक अवेयरनेस ड्राइव जेह्ड़ी न चलाए करदे न। जि'यां तुस दिक्खा करदे ओ, हत्थ च जेह्ड़े इन्हां ने पोस्टर पकड़े दे न, ओह्दे पर साफ तौर पर लिखेआ ऐ कि "Save Suryapuत्री Tawi, Say No to Polythene, साख का विसर्जन नहर, दरिया, चिनाब में करें, सूर्यपुत्री तवी छड्डी ओड़ो", क्योंकि सूर्यपुत्री तवी जेह्ड़ी ऐ ओह् अग्गें गै बड़ी प्रदूषित होई चुकी ऐ। और गल्ल करचै राज्यसभा दी हाल दी घड़ी जेह्ड़ी रिपोर्ट आई ही, ओह्दे मुताबिक देश दी जेह्ड़ी मुख्य नदियां न, जिदे च जेह्ड़ी सब तों ज्यादा प्रदूषण न, ओह्दे च जम्मू तवी दा नाम जेह्ड़ा ऐ ओह् सब तों उप्पर ही च आंदा ऐ, क्योंकि मन्नेआ जंदा ऐ कि लगातार इत्थै किते ना किते पॉलीथीन डंप होआ करदा ऐ। बाकी जेह्ड़ी लोक जेह्ड़ी सामग्री हैन, खास तौर पर पूजा दी सामग्री जेह्ड़ी नेईं बी सट्टने आह्ली, ओह् बी इत्थै सट्टदे न, जेह्दी बजह कन्नै पोल्यूशन होआ करदा ऐ। कुछ छात्र साढ़े कन्नै मौजूद न, केह् कुछ मकसद लेइयै इत्थै पुज्जे दे न, इं'दे कन्नै गल्लबात करगे। जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? केतन जी। केतन जी, केह् करदे ओ तुस? जी, जम्मू विश्वविद्यालय दे अपना लॉ डिपार्टमेंट दा स्टूडेंट ऐ। अज्ज असीं सारे इत्थै जम्मू विश्वविद्यालय दे जेह्ड़े छात्र न और छात्राएं न, जेह्ड़े कि अपने एनएसएस दे इक वॉलंटियर न, इत्थै अज्ज सारे अपने तवी ब्रिज उप्पर कट्ठे होए दे आं, जो कि इक 5 दिन दा अपना इक जम्मू जेएमसी कन्नै इक अपना मुहिम चलाई जा दी ऐ कि जेह्दे बिच अस दोनें जने, अस दोनें ऑर्गेनाइजेशनां कोलैब करियै, जेएमसी और एनएसएस, जो कि राष्ट्रीय सेवा योजना जेह्दा नांऽ ऐ, अस कोलैब करियै इक जम्मू च इक अवेयरनेस ड्राइव चलाना चाह्न्ने आं कि जि'यां कि सरकार इन्ना इन्ना पैसा लावा दी ऐ एह्दे उप्पर, पुलें उप्पर, अपना रिवर फ्रंट बनाने उप्पर ध्यान देआ दी ऐ कि एह् अट्रैक्शनां बनन साढ़े जम्मू दियां। इस दौरान दे बिच अस लोक अपना जेह्ड़ा घरा दा कूड़ा कचरा एह्दे बिच ना पाइये कि ताइयें कि कोई बाहर दा पर्यटक इत्थै आइयै इसी दिक्खे ते उसी लग्गे कि एह् जेह्ड़ा जे अपना जम्मू ऐ, अपनी जेह्ड़ी यूटी ऐ, इक बड़ी अच्छी इक मतलब कि उं'दे सामने इक प्रेरणा बने कि अस इक पढ़े लिखे दे लोक, मतलब कि, और इक बड़ा अच्छा व्यवहार कन्नै लोक इत्थै र'वा दे आं। एह्दे आस्तै एह् जेह्ड़ी मुहिम ऐ, एनएसएस दी होर बी कार्यकर्ता बड़े बड़े, मतलब कि, होर बी चलदियां न इत्थै एक्टिविटियां, लेकिन एह् एक्टिविटी इक ओह्दे इक हिस्सा ऐ कि जेह्दे कन्नै अस लोकें गी अवेयर करा ने आं। और अस बड़ा धन्यवाद करने मीडिया आह्ला जेह्ड़ा एह् न्यूज़ पजाने घर घर, मतलब, साढ़ी हेल्प करा दे। धन्यवाद। अगर अस गल्ल करचै ते नवरात्रे पावन त्योहार चला करदा ऐ, कल अष्टमी ऐ, रामनवमी, और लोक साग परवान बी आंदे न। अस दिक्खने आं इक तरफ सूर्यपुत्री तवी आखेआ जंदा ऐ, अस पूजने आं इसी, पर लगातार पॉलीथीन बी सड़दे। साग परवाने दे कन्नै कन्नै जेह्ड़ी पूजा दी सामग्री होंदी, नेईं बी सट्टनी, फुल्ल, जेह्ड़ी अग्गी चीजां न, ओह् बी सड़दे न। किन्ना इक नुकसान होआ करदा तवी? दिक्खो जी, एह् साढ़े पर्यावरण आस्तै ते नुकसान है ही ऐ, लेकिन एह् खूबसूरती आस्तै बी इक ओह् ऐ। इ'यै जेह्ड़े लफाफे न, अग्गें जाइयै ब्लाक होंदे, जिसलै पिंडें ग्राएं च अग्गें अग्गें जाइयै पुजदे, एह् जिसलै स्ट्रोक करदे, जिसलै रोकदे न, ड्रेनेज प्रॉब्लम करदे, ते एह् सारा जिन्ना अस इन्ना, मतलब, माता दे नांऽ उप्पर अगर इन्ना इन्ना कुछ करने, ते लास्ट च एह्दा कोई फायदा निं होंदा। जेह्ड़ा साढ़ी अपनी सांख, जिसी अस माता आखने आं, ओह्दा ते चलो कोई गल्ल निं, ओह् ग्रीनरी ऐ, ओह् ते एह्दे बिच आई जंदी ऐ। लेकिन इस बार नरातें सानूं इक पैह्ल करनी पौनी ऐ कि अपने नरातें जिस दिन अस इसी विसर्जन करन आने आं, कि अस कोई बी प्लास्टिक दा लफाफा जां कोई कुछ एह्दे च नेईं करिए, कि सानूं दिक्खियै होर बी लोक प्रेरणा लैन और अपने जीवन च बी इक प्रेरणादायक अस सिद्ध होइए कुसै आस्तै। जी। साफ तौर पर स्वामी दयानंद सरस्वती होरें बी इ'यै आखेआ हा, उं'दी इक कताब ऐ सत्यार्थ प्रकाश, जिं'दे च लिखे दा ऐ कि अगर तुस लोग पूजा दी समग्री इत्थै सड़दे ओ ते ओह् पोल्यूशन होंदी ऐ। खास तौर पर चारकोल तुस सड्डी सकदे ओ, जिदी बजह कन्नै सुआह, सुआह जिसी आखने होन्ने आं, ओह् सड्डी सकदे ओ, जिदी बजह कन्नै पानी साफ होंदा ऐ। पर बाकी चीजां अगर अस सट्टने आं ते ओह्दी बजह कन्नै पोल्यूशन जेह्ड़ा लगातार बधदा ऐ। कुछ होर वॉलंटियर। जी, केह् नांऽ तुं'दा? मेरा नाम अंकुश कुमार ऐ। केह् मकसद लेइयै अज्ज तुस सारे इत्थै कट्ठे? एह् सारें कोला पैह्लें तां न्यूज़ 18 दा बड़ा बड़ा मलाद करने अस कि जिन्ना साढ़ी इत्थै मीडिया दे, अस आए आं इत्थै, Say no to Tawi river, say no to plastic। अस तवी रिवर गी कि'यां बचाग ते अस अपना प्लास्टिक जेह्ड़ा ऐ कुत्थै प्रॉपर यूटिलाइज करग, प्रॉपर इम्प्लीमेंट करग, क्योंकि जेह्ड़ा बी कोई प्लास्टिक ऐ, एह् साइल पोल्यूशन, वाटर पोल्यूशन, हर किस्म दा पोल्यूशन करदा ऐ। एह् नॉन बायोडिग्रेडेबल सबस्टांसेस बिच ऐड होंदा ऐ ते जिं'दे बिच साढ़ा इकोसिस्टम ते फूड चेन जेह्ड़ी इम्बैलेंस होंदी ऐ। अस पब्लिक नू इ'यो संदेश दिन्ने आं कि तवी रिवर, जिसी सूर्य पुत्री करियै आखने आं, ते जिन्ना होई सके इसी शुद्ध रखे, साफ रखे। ते बस यही बड़ा बड़ा शुक्रिया। इक बेहतरीन इनिशिएटिव जेह्ड़ा ऐ इं'दे द्वारा लैता गेआ और जम्मू म्युनिसिपल समिति और एनएसएस वॉलंटियर जेह्ड़े न कट्ठे होइयै अज्ज प्रयास करा करदे न कि इक जागरूकता कीती जाए, जम्मू दे लोकें गी जागरूकता जाए कि सूर्य पुत्री तवी, जिसी अस माता आखने होन्ने आं, जिदा मत्था टेकने आं रोज आई के इत्थै, इत्थूं निकलदे होए, और कन्नै गै इत्थै पॉलीथीन दा जेह्ड़ा बैग ओह् बी सट्टी ओड़ने आं, अपने घर दा कूड़ा करकट इत्थै सट्टी ओड़ने आं। कृपा करियै थोह्ड़ा तुसें बी जागरूक होना पैना। और अगर जम्मू स्मार्ट सिटी बना करदी ऐ, जम्मू तवी रिवर फ्रंट बना करदा ऐ, ते उसी साफ रखने दा जिम्मा जेह्ड़ा ऐ साढ़े उप्पर ते तुआडे उप्पर ऐ। अस मिलियै अगर प्रयास करगे ते जम्मू तवी गी पूरी अस साफ रखगे और माता रानी गी इक सच्ची जेह्ड़ी पूजा ऐ ओह् करगे कि अस साख परवागे ते पॉलीथीन बैग जेह्ड़ा ऐ एह् पोल्यूशन करने आस्तै इत्थै नेईं सड़गे। और इस्सै आस्तै एह् ड्राइव जेह्ड़ी ऐ चलाई जा करदी ऐ। नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा। न्यूज़ जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दे खास डोगरी प्रोग्राम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसें लेई आए सांबा जिले दे विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल दे बिच, जि'यां कि कल गै जम्मू कश्मीर प्रशासन दी बक्खी दा इक घोशणा कीती गेई ऐ, जेह्ड़ा कि सरकार दी बक्खी दा कायाकल्प जेह्ड़ी स्कीम चलाई जा करदी, जेह्दे बिच हॉस्पिटलें दे जेह्ड़े न निरीक्षण कीते जंदे और उ'नेंगी फिर अवार्ड दित्ते जंदे, ताकि हॉस्पिटल दे अंदर अच्छी सुविधा दे कन्नै कन्नै साफ सफाई दा जेह्ड़ा रक्ख रखाव जेह्ड़ा ओह् रक्खेआ जंदा ऐ टीमें दी बक्खी दा। और एह् टीम जेह्ड़ियां निरीक्षण करदियां तमाम जम्मू कश्मीर दे जिन्ने बी हॉस्पिटल न, उ'नें हॉस्पिटलें दा दौरा करियै फिर उ'नेंगी अवार्ड कन्नै सम्मानित कीता जंदा। और कल एह्दी घोशणा जेह्ड़ी ओह् कीती गेई ऐ। और जिला सांबा दी अगर गल्ल करचै ते 10 जेह्ड़े स्वास्थ्य संस्थान ऐसे हे जिं'दा नांऽ गेआ और उ'नें 10एं गी जेह्ड़ा ऐ कि ओह् सम्मानित कीता जाना ऐ। इसलै अस मौजूद आं एमरजेंसी हॉस्पिटल विजयपुर दे बिच, जिसी 10 लक्ख दे नाम कन्नै जेह्ड़ा सम्मानित कीता जाना। और एह् हॉस्पिटल जम्मू कश्मीर प्रदेश दे बिच अगर गल्ल करचै ते दूए स्थान उप्पर रेहा। और कोशिश इ'यै ऐ कि अग्गें जेह्ड़ा ऐ कि पैह्ले स्थान उप्पर आवै। साढ़े कन्नै इसलै मौजूद ऐ टीम, पूरी डाक्टरें दी टीम मौजूद ऐ। इत्थूं दे जेह्ड़े इंचार्ज न डाक्टर क्यूम हुसैन, ओह् बी साढ़े कन्नै बने न। इं'दे कन्नै अस गल्ल करियै जानना चाह्न्ने आं। सर, किस स्कीम दे तैह्त जेह्ड़ा अवार्ड जेह्ड़ा ऐ विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल गी मिलने जा करदा और केह् कुछ एह्दे च दिक्खेआ जंदा और केह् कुछ दस्सेआ? कायाकल्प दा जेह्ड़ा एह् स्कीम ऐ, उसदे तैह्त जेह्ड़ा ऐ एह् सानू जेह्ड़ा ऐ नवाजा गेआ ऐ। एह् स्कीम 2015 तों सैंट्रल गौरमैंट ने जेह्ड़ा मिनिस्ट्री ऑफ हैल्थ ने जेह्ड़ी ऐ लाई ऐ। एह्दा मेन जेह्ड़ा मकसद ऐ, एह्दा उ'ऐ ऐ कि हॉस्पिटलें च कि'यां सफाई गी बढ़ावा दित्ता जाए, ठीक ऐ, साफ सफाई कि'यां दित्ता जाए, जेह्ड़ा बायोमैडिकल वेस्ट होंदा जेह्ड़ा निकलदा साढ़ा, उसी कि'यां मतलब प्रॉपर जेह्ड़ा ऐ ओह् करना ऐ। फिर इस दे अलावा हून जेह्ड़ा नमां एह्दे च चीज़ जोड़ी गेई ऐ, ओह् इको फ्रैंडली हॉस्पिटल जोड़ी गेई ऐ। इको फ्रैंडली समझ तुसें दिक्खेआ होना, जि'यां असें प्लांटेशन ड्राइव कीती ऐ, पिच्छे ओह् हर्बल गार्डन बनाए दा ऐ, रिक्रिएशनल एक्टिविटीज़ दे बारे च कुछ असें पिच्छे सारा कुछ कीता ऐ। एह् सारी चीज़ां जेह्ड़ियां जोड़ी गेइयां। इस सिलसिले च केह् होंदा ऐ कि पूरे J&K च, UT च जेह्ड़ी ना दो बारी निरीक्षण होंदा ऐ हॉस्पिटल दा। पैह्ले टीम होंदी जेह्ड़ी विद इन डिस्ट्रिक्ट ही जेह्ड़ी आंदी ऐ, ओह्दे जेह्ड़ा क्वालीफाई करदा, फिर ओह् जेह्ड़ा एक्सटर्नल इक एग्जामिनर आंदे न, ओह् आनियै सारी चीज़ां चैक करदे न, ओह्दे साफ सफाई, बाकी केह् आखदे न एह्दा, स्टाफ दा इंटरव्यू, ते ओह् बड़े सारे पैरामीटर्स होंदे न, ओह् सारे पैरामीटर्स दिक्खियै उसदे मताबक जेह्ड़ा ना हॉस्पिटलें गी जेह्ड़ी ग्रेडिंग जां जेह्ड़े ना पॉइंट दित्ते जंदे न। ते लास्ट ईयर बी असें क्वालीफाई कीता, लास्ट ईयर अस 10वें नंबर, 8वें नंबर उप्पर हे। इस साल जेह्ड़ा असें ज़्यादा कोशिश कीती ऐ ते दूए नंबर पुज्जी गे न। ते हून इंशाल्लाह अग्गें बी कोशिश करगे, अगले साल फर्स्ट आने दी कोशिश करगे। जि'यां तुसें दस्सेआ कि जि'यां साढ़ा बायो वेस्ट होंदा, उसी अस कि'यां करदे तुस, एह् पूरी प्रक्रिया कि'यां रौंह्दी हॉस्पिटल स्टाफ? एह् ना कलर कोडेड सिस्टम होंदा। जि'यां तुसें दिक्खेआ होना, तुस एमरजेंसी जाओ, वार्डें जाओ, कुतै जाओ, ते उत्थै दिक्खेआ होना तुसें कि डिफरेंट कलर दे जेह्ड़े न उत्थै डस्टबिन लग्गे दे होंदे। पीला होंदा, काला होंदा, नीला होंदा, तुसें दिक्खेआ होना। इक ओह् सिरिंजिस बास्तै अलग लग्गे दा होंदा, है ना? एह् सारी चीज़ां स्टाफ गी इस चीज़ दी ट्रेनिंग होंदी ऐ। फिर जेह्ड़े सफाई आह्ले होंदे, उं'दी ट्रेनिंग होंदी ऐ। फिर सफाई आह्लें गी पुच्छेआ जंदा निरीक्षण कि उ'नें उत्थें जेह्ड़ा जिसलै एक्सटर्नल टीम आंदी ऐ, ओह् उं'दे कोला करवांदी ऐ कम्म, ते कि'यां तुस कम्म करदे ओ, सफाई कि'यां करनी ऐ, ओह् पूरा प्रैक्टिकली जेह्ड़ा कराइयै बी दिखदे न। इन सारी चीजें दे जेह्ड़े न पॉइंट होंदे न। बड्डी गल्ल होंदी ऐ कि हास्पिटल दे बिच ज़्यादातर मरीजें गी बेहतर सुविधा देनी, ओह् कि'यां मैनेज कीती जंदी ऐ इत्थै? दिक्खो, अगर ते बड़ी सारी जेह्ड़ी क्रॉस इन्फैक्शन जां तुस आक्खै करदे ओ जेह्ड़ी हास्पिटल अंदर जेह्ड़े पेशेंट न जां साढ़ा स्टाफ ऐ, उ'नेंगी जेह्ड़ियां इन्फैक्शनां जेह्ड़ियां होई जंदियां न, उसगी जेह्ड़ी इस चीज़ कन्नै बड़ी सारी जेह्ड़ी इन्फैक्शनां कंट्रोल होई जंदियां न। साढ़े कोल जि'यां तुसें में दस्सना चाह्न्नां कि साढ़े कोल इ'यां हास्पिटल दी अपनी इक एह्दे च इन्फैक्शन कंट्रोल कमेटी बी आंदी ऐ, जां फॉर एग्जांपल कुसै गी नीडल स्टिक इंजरी होई जंदी ऐ, कुछ होई जंदी ऐ, उस चीजै, ओह् सारी चीजां इस कायाकल्प दे बिच आंदियां न। ते उ'नेंगी बेहतरी तरीके कन्नै सारे स्टाफ गी पढ़ाना ऐ ते इम्प्लीमेंट करवाना। ओह्दे कन्नै केह् होंदा कि स्टाफ गी बी जेह्ड़ा ऐ ओह् मतलब इक प्रोटैक्शन मिलदी ऐ ते कन्नै जेह्ड़ा मरीज आएगा नैचुरल उसी बी जेह्ड़ी ऐ प्रोटैक्शन मिलदी ऐ। ते अगर हास्पिटल च आइयै मतलब हास्पिटल दी क्रॉस इन्फैक्शन कुसै गी लग्गे निं ते मरीज वास्तै इस बेहतरी ऐ। इसदे अलावा जेह्ड़ा ऐ, एह् होर बड़ी सारी चीजां न जेह्दे कन्नै जेह्ड़ा मरीज गी जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी स्हूलतां मिलदियां न, ओह् बेहतर होंदियां न एह्दे कन्नै। इसलै फैसिलिटी दी अगर गल्ल करचै एमरजेंसी हास्पिटल दे बिच कि'यां दित्ती जा करदी मरीजें गी? इसलै दिक्खो, साढ़े कोल सारी स्पैशलिटियां हैन। तुसें दिक्खेआ होना, साढ़े कोल रेडियोलॉजिस्ट बी हैन, पीडियाट्रिशियन ऐ, सारी स्पैशलिटियां साढ़े कोल हैन। ते 24 आवर साढ़ा हास्पिटल चलदा, एमरजेंसी 24 आवर चलदी ऐ। तुसें दिक्खेआ होना, नमां हून साढ़े कोल ब्लड बैंक जेह्ड़ा ऐ ना, ब्लड स्टोरेज यूनिट, ओह् बी नमां जेह्ड़ा लग्गी ऐ, फ्रिज नमां लग्गी ऐ। फिर नमां एक्सरे मशीन तुसें दिक्खी होनी, ओह् बी लग्गे करदी ऐ। ते दिन ब दिन जेह्ड़ी ऐ इम्प्रूवमेंट दी हास्पिटल। ते इस वास्तै में ताइयों आखना गलाना चाह्न्नां कि अगले साल तक जेह्ड़ा ऐ, अस कोशिश करगे कि हास्पिटल गी अस नंबर 1 पर लेई जाचै। बिल्कुल, एह् कोशिश कीती जा करदी ऐ कि नैक्सट अवार्ड ऐ जेह्ड़ा कि ओह् पैह्ला लैता जा। और इ'यां गै अगर गल्ल करचै, साढ़े कन्नै स्थानीय लोक बी बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करी जाने। इस हास्पिटल गी अवार्ड कन्नै नवाजेआ जा करदा, 10 लक्ख जेह्ड़ा कि थ्होआ करदा अच्छा कम्म करने पर और साफ सफाई रक्खने पर, तुस कि'यां दिखदे ओ? बहुत अच्छा जी, विजयपुर हास्पिटल जेह्ड़ा बहुत ही अच्छा ऐ। जेह्ड़ा बी कोई आवा दा ऐ, बिल्कुल टैम टू टैम दोआई, 24 घैंटे खु'ल्ले दा ऐ, कुसै गी परेशानी नेईं, दिक्कत नेईं। पार्किंग दा ए क्लास इंतजाम ऐ, अंदर डस्टबिन लग्गे दे न, ठीक ऐ जी, कोई काले रंग दा, कोई कुसै रंग दा, उस स्हाब कन्नै फिर कचरा फेंकदे न ते ओह् बाह्र लेई जंदे न। मतलब बिल्कुल साफ सुथरा हास्पिटल ऐ। बाकी सुनेआ मी भई हून गै सुनेआ गल्ल भई नमीं मशीनरी काफी आई ऐ, तो जेह्ड़ी कमी ऐ उसी पूरा करने बास्तै जेह्ड़ियां होर एह्दे उच्च स्तर पर मशीनां ओह् बी औनियां चाहिदियां न। तो इस इलाके दा ताइयें भला होई सकदा। और बहुत अच्छा जी, जिसलै बी औने आं ते बड़ा अच्छे डाक्टर न, जेह्ड़ा साढ़ा कोई नजरअंदाज नहीं करदे, मतलब साढ़े ने बहुत अच्छे तरीके ने जेह्ड़ी बी जनता औंदी ऐ ओह्दी भला करदे न। बड़ा ज्यादा इलाका जुड़े दा इस हॉस्पिटल। बहुत ज्यादा सर, जिन्ना बी एक्सीडेंट कोई होआ, जिसलै आओ ते उसलै सानूं कोई परेशानी नहीं औंदी ऐ, कोई दिक्कत नहीं औंदी ओह्। तो इस कारण अस चाह्न्ने आं भई अग्गें बी एह् आखा दे दूए नंबर पर आया, अस आखने आं डाक्टर साहब अग्गें इ'यै रिक्वेस्ट करने आं भई होर मेह्नत करो ते अगले साल फर्स्ट नंबर आओ। बिल्कुल। ठीक ऐ, हून 10 लक्ख थ्होआ दा, ओह्दे बाद च होर ज्यादा होऐ ते इस इलाके दी होर तरक्की होऐ। पिच्छे प्लांटिंग कीती दी इ'नें, में दिक्खेआ बहुत अच्छा लग्गा। तो इन्ना गै आखदे होई में इं'दा डाक्टरें दा बी शुक्रिया करना ते जनाब दा बी। शुक्रिया। Thank U. बिल्कुल, अस इसलै अगर गल्ल करचै ते हॉस्पिटल दे परिसर च खड़ोते दे, तुस दिक्खी सकदे ओ कि एह् पिच्छे हॉस्पिटल दी बिल्डिंग जेह्ड़ी ऐ, एमरजेंसी हॉस्पिटल विजयपुर दी बिल्डिंग लब्भा करदी ऐ। और कल गै इस अवार्ड दी जेह्ड़ी ऐ ओह् घोशणा कीती गेई ऐ, जेह्दे च अगर गल्ल करचै ते अवार्ड 2022 ते 23 जेह्ड़े कायाकल्प अवार्ड दित्ता जंदा, ओह्दे च एमरजेंसी हॉस्पिटल जेह्ड़ा विजयपुर ऐ ओह् दूए स्थान उप्पर रेहा। और अच्छी कारकिरदगी यानी कि अच्छी स्वास्थ्य सुविधा जेह्ड़ी ऐ ओह् लोकें गी देने च और कन्नै गै कन्नै हॉस्पिटल दे बिच साफ सुथरा रक्खने कन्नै च दो कमेटियां जेह्ड़ियां एह्दे च गठित कीती जंदी ऐ, जेह्ड़ी इक इंटरनल होंदी जेह्ड़ी, ओह्दे बाद अगर गल्ल करचै ते एक्सटर्नल कमेटी दी बक्खी दा एह् फैसला लैता जंदा। और बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ डिस्ट्रिक्ट सांबा ताईं। डिस्ट्रिक्ट सांबा दी अगर गल्ल करचै ते 10 जेह्ड़े स्वास्थ्य संस्थान ऐ उ'नेंगी सम्मानित कीता जाना और 10 लक्ख दी घोशणा इस हॉस्पिटल ताईं कीती ऐ। इ'यां गै अगर गल्ल करचै सुंब पीएचसी जेह्ड़ी उ'नें उसी बी सम्मानित कीता जाना। एह्दे कन्नै घगवाल दी अगर गल्ल करचै, रामगढ़ दी गल्ल करचै, बड़ी ब्राह्मण इलाके दी गल्ल करचै ते इ'यां गै अगर 10 जेह्ड़े इंस्टीट्यूट न जेह्ड़े चला करदे जेह्ड़े सांबा डिस्ट्रिक्ट च, जेह्दे च केईं सब सैंटर बी हैन, उं'दी बी साफ सफाई गी दिखदे होई उ'नें बी सम्मानित कीता जाना। और जल्द गै जम्मू कश्मीर प्रशासन दी बक्खी दा जेह्ड़ा कि इस हॉस्पिटल गी जेह्ड़ा अवार्ड कन्नै जेह्ड़ा नवाजेआ जाना ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।